ये दे, देख ले बहिनी, हमर घर सियान हा कते डहर निकले हे भगवान जनी दाई, अपन मुड़ म राख नाक निकले हे, का का नाक निकले हे, उगत के बुड़त होगे, फेर अभी ले ओखर दर्शन ह नइ होय। अई आ ना वो, ए जोड़ी। कोन हे रे? कोन हे माई बोला? पाछू डहर ले भकाक ले। ते मारेस का नोनी? नइ मारेस, कोन मारिस हे बता तो मोला। वाह रे, वाह रे डोकरिया। ये वो। आगी ल झन लगा, मैं जानत हंव तुंहर चाल ला। मारे हे कहिके बतावत हव, सरी दिन हमर बर जलन मारे तुमन हव, हमर ज्ञान तप के। बोला, अरे वो लइका सच्चा बोलत हे। हाँ, सच्चा बोलत हे। अरे मोर ऊपर पाही नहीं, त देख ले, हाँ। मोला मारहू कहिथे? हाँ। हाँ। मारबे चे? अरे मारहूं चे। ईमान चल मार। हाँ। ईमान चल मार। काबर? भले जवानी में मारे नहीं हो संगवारी। हाँ। लेकिन ये बुढ़त काल में सोच जाओ डोकरी। हाँ, हाँ, चल मार मोला। चल। मोला मार। ये बेटा। चल। हाँ। आगे। आओ। ये बेटा। हाँ, चल मार। हाँ, हाँ। ईमान मार। हे, देख ले तो। ए, बैठ, बैठ, बैठ। हाँ, चल मार। आप पर ये भैया रदाक ले, हाँ। हाँ, हाँ, चल मार। ए वो। काय? उठ, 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 उठ। अरे निहार ले वो। आई? अरे रट ले पर ही, हाँ। हाँ, चल मार। हाँ। अब देख, ये तो नहीं बोला, नहीं बोला, नहीं बोला। बैठ, बैठ, बैठ। हाँ। हाँ, चल मार। देख मेरे डोकरिया। ए, पाछू फेंक, पुछिल फेंक, हाँ। अब देखबे संगवारी काबर, मोला मारत ते पाछू डाले भगा के ले। हाँ। फू, फू। हाँ। अब देखबे रे डोकरी। हाँ, हाँ, चल मार। ईमान मोला मार खाए बर शौक लगत घुर घुर हो। तोर जांगर म ट्रैक्टर रेंगा, कहाँ रे गत उतार, कहाँ रे बोरे बासी? मारबे मोला, अई? हम आए गे हन तब के हमला हाथ नहीं लगा हे बनी, अभी मारहूं के डंडा उठावत हे। डोकरी! हे, काय? कैसे करबे वो? हाँ। बुढ़ापा आथे ना। हाँ। कैसे फरक खा जाथे साले ला। फरक खा जाथे, रंग रंग के गोठियाथस। आ सुन तो। काहे? लइका के पढ़ाई कैसे होवत हे, का चलत हे? त चल ना फोन उन लगवा दे वो। ऐसे का? हाँ। फोन लगा लगही वो, काहे बतावो? हाँ। के नंबर पाइस का करिस परीक्षा में? हे, सुनत हस डोकरी? काय? सुरता आगे वो। का चीज के दाई? आई इलू इलू के। लो, शरम नहीं लगा जुड़ाए ला। सुनत हस डोकरी? काय? अरे यो बखत के। कैसे? I love you. ये लाज शरम लगथे धुन नहीं लगा दाई। सबो डहर पाक के हे, I love you कहत हे। कैसे करबे वो? जमाना के सुरता कर पाइस रहा। हाँ। सातों जन्म में तुझे ओ, आगी लगा तोर जनम। साथ रहूंगा यार, मर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा प्यार, सातों जन्म में तुझे करता रहूंगा प्यार, मर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा प्यार। ये काय बरोड़ा बराबर आथे रे? ए पायल। हाँ। सुनथस पायल? काई? अरे पगली देख, हमर मन के अब कॉलेज के समय खतम होगे। अरे मोर घर ले मोर दाई अउ बाबू के फोन आय रहिस हे कि बलराम, अरे पढ़ाई पूरा होगे होही बेटा, त घर आ जा अइसे कहिके। अरे घर जात हँव मैं पगली। सुनत हस जी? हाँ। मोरे बाबू अउ माँ ह ना फोन लगाय रहिस हे। तहूँ ल फोन लगाय रहिस हे? हाँ, ते कब आथस बेटी करके। हाँ। हाँ। अरे कॉलेज के समय पूरा होगे, अब ले चल, घर चलबो। घर जाबो? हाँ। सुनथस जी? हाँ। अउ मोर मया ला भुलाबे थोरे? अरे तोर मया ला? हाँ। अरे पगली, अरे तोर मया ह तो मोर जिंदगी के आधार बन गे हे पायल। ये दादा रे। अरे 3 साल के मया ला पल भर में तो नइ भुला जाँव। मत भुलाबे जी। नइ भुलाँव पगली। बिकट देखे रे अइसन मया करइया ला। कनो फांसी लगा के मरथे, कनो जहर खा के मरथे, लेकिन ककरो सफल नइ होय। अरे वादा मत कर रे बाबू, धोखा हो जाही रे। सुनथस पायल? काई? अरे मैं तोर संग सात जनम के वादा करे हँव पगली। अइसे? अरे तैं भुलाबे मत। नइ भुलाँव जी, अउ कइसे भुलाहूँ मैं हा? 3-3 साल के मया जो हरे हमर मन के। अइसे? हाँ। सुनथस पायल? हाँ। तोला पाके चिंता नइये। मोला कहीं बात के मन के मोरे सुध नइ हे, नींद नइ हे रात के। रतिहा जगाए मोला सपना मया के, रतिहा जगाए मोला सपना मया के। तू जगा के मोला काबर सताए। मया होगे रे तोर संग, मया होगे ना, मया होगे रे तोर संग, मया होगे ना। कारी कारी काजर तोरे आँखी के कोर वो, मोहनी गढ़े हे जइसे आँखी पोरे पोर। कारी कारी काजर तोरे आँखी के कोर वो, मोहनी गढ़े हे जइसे आँखी पोरे पोर। बेनी म झूले तोरे अइसे गोंदा फूल, हिरदे म रानी मोरे गड़े जइसे सूल वो। नैना लड़गे वो तोर संग, मया होगे ना, मया होगे वो तोर संग, मया होगे ना, मया होगे वो तोर संग, मया होगे ना, मया होगे वो तोर संग, मया होगे ना। ए दादा, कहाँ भाग गे रे? देख, बात ही बात में मैं घर घलक पहुंच गेंव। ए दाई, ए बाबू। दाई। आ बेटा। ए दाई, दरवाजा ला खोल ना दाई। ये दे आवत हँव रे, का करबे, चटनी पीसत रहे हँव। ए दाई, अरे मोला आवत हे कहिके चटनी मोला तो गजब सुहाथे दाई। ए दाई, पाँव परत हँव दाई। खुशी रहा मोर हीरा, ए ले पानी बेटा, दे। दाई, काय गा? अउ बाबू कहाँ गे हे वो? तोर बाबू इही डहर खुसरे होही। बाबू ला घला घर में रखे कर। अरे वो काम बूता में गे हे। ओ दे, ओ दे, ओ दे, आ गे। बाबू, पाँव परत हँव बाबू। खुशी रहा बेटा, खुशी रहा, खुशी रहा। अब बाबू सब बने बने? हाँ, सब बढ़िया हे बेटा। हाँ, सब बने बने बेटा। हाँ दाई। सुनत हस बलराम? हाँ दाई। पढ़ाई बने चलत हे बेटा? अरे मोर पढ़ाई फर्स्ट क्लास चलत हे दाई। हाँ, त का करबे दादा? हाँ। देखथँव बलराम तोर संगवारी मन ला गा। काय देखथस दाई? चिक्कन झन। हाँ। हमर सहेली मन ह गा। हाँ, हाँ। तोर बड़े दाई मन ह। अच्छा। तोर संगवारी मन ह गा। हाँ। ओखर लोग लइका ल धरे बइठे रहिथे बलराम। त मैं का करहूँ दाई? आई, महूँ सोचथँव गा, मोरो घर में बहू आतिस त महूँ नाती नौतरा के मुँह ल देख लेतेंव जल्दी कन। जिनगी का ठिकाना हे बेटा। अइसे दाई? हाँ? मतलब तुमन मोर शादी करे के प्लान जमा हव? ए ओ, काय? त शौक लगत हे त बर बिहाव करबे त तो शौक पूरा होही। हाँ, त जावँव मैं ह बहू खोजे ला। अइसे का? हाँ? त लइका ल पूछ लेथँव एक शब्द। पूछ ले। सुनत हस बेटा? हाँ बाबू। अब अतिक जब मार गे हस बेटा। हाँ बाबू। हे नहीं, सब घर के देखथन आशा लगथे कहिथे तोर माँ ह। हाँ। हे नहीं, त हमू ला आशा हे बेटा, तोर बर बिहाव ला कर देते। देख तो बाबू, हाँ। अरे आज तक के तुँहर एक कोई भी बात ला मेट के नइ रेंगे हँव बाबू आगू। नइ रेंगे। तुँहर बात ला नइ मेटँव बाबू। हाँ। अरे चल, तैं जिहाँ जाबे उहाँ चले जाहूँ बाबू। अइसे का? हाँ। त ये सुनत हस वो? तेहा घर के बुता ला करके रख, मैं चट मंगनी पट बिहाव। अइसे वाले बहू। हाँ, हाँ, हाँ। है नहीं? हाँ। त हम जावत हन बहू खोजे ला। हाँ, ले जावा। ले चल बेटा। ले चल। चल। हे बाबू। ओए। हे भगवान, मोर बाबू ह मोला उही घर में लेग देतिस, जेन घर में मोला पायल मिल जाही। चल, उही घर में मिल जातिस, मोर किस्मत अच्छा रहतिस। ए बाबू, ओए। बाबू, ए घर ला पता कर तो। यही घर बा? ए घर ला पता कर ना। अच्छा, अच्छा, मैं पता करत हँव। ए, सगा पारा नइ हो का जी? कइसे चिटपोटी करा जाता? नइ हो का जी घर में जी? ये कोन हे फेर आगे? ओ नाऊ ल बताय रहेंव आज मत आबे कहिके। फेर आगे तइसे लगथे। कोन हो जी? अरे हम सगा आय जी, सगा। अच्छा, सगा आय हो? हाँ, हाँ। तो ले दरवाजा ल खोलत हों, थोड़ा हट के रहिबे ना। ले, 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 हट के, हाँ, ले। अरे जौहर लंबा हे भइया, ये गोला का पाठ का 20 बेड़िया तइसे लगे। अरे तोला त बताय हँव भाई। हाँ। जोहार, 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 जोहार। हाँ, बड़ा। अइसे बात बर आय हन सगा। कइसे बात बर आय हो? हाँ, बड़ा ना, छोकरी खोजत हन, छोकरी। इहाँ तो बोकरी के नामे नइ हे। ये तो था। कहाँ पाबे ओला इहाँ? ए बेटा। हाँ बाबू। ये का कहिथे? का कहिथे? ये भैरा धुन का कहिथे? ये मैं छोकरी कहिथों त बोकरी कहिथे। उल्टा पुल्टा मत बोल बाबू तें। अरे वहू सगा ला साफ साफ सुनाय, वइसे बोल। अरे हम बहू खोजे ला आय हन बोल बाबू। अइसे का? ए, सुनत हस सगा? हाँ सगा। वइसन बात नो हे सगा। कइसन बात हे सगा? हाँ मन ह ना। बहू खोजत हन, बहू। कइसने वाले बहू? ये तो था, फेर कइसने वाला कथे? त बने पूछत हों भाई। अरे शादी वाला सगा, शादी वाला। हाँ, शादी वाले। हाँ, हाँ। हाँ, त कुंवारी बेटी त मोरो घर एक झन हवे। अइसे ना? हवे, हवे। हाँ, हाँ। त ये दे बात ह पक्की बन जातिस त बात ह रहिस हे भाई। त अइसे कर, एक नजर देख लेते कहत हँव। ले ना मोर बेटी ल बला देथों, हाँ, ले बला। नोनी पायल, सगा हे बेटी, पानी दे दे मन ला। बाबू, ए बाबू। हाँ नोनी। का होगे बाबू, कइसे चिल्लात मोला? सगा हे नोनी, सगा मन ला पानी दे दे। कहाँ के सगा हरे? वो कवर्धा जिला, सहसपुर लोहारा डहर भेंडा नवा गांव हे, वहीं के नोनी मन। ले बाबू, मैं दे देथंव। हाँ। ए सगा, पानी, पाँव परत हंव। एक झन ओ पार अउ हे पायल। कहाँ पर बाबू? एक झन अउ सगा हे, वहू ल दे दे। ए सगा, पानी। अजी दे। अरे पायल दे, देख पायल, अरे भगवान के मर्जी रहिस हे ना, अरे मैं जल्दी लड़की खोजे बर आंव ना, देख तोरेच घर में पहुंच गेंव। बहुत दिन होगे रहिस हे जी, तोला देखे बर मोर आँखी तरसत रहिस हे। अरे तोला देखे बर तो मोरो आँखी तरसत रहिस हे पायल। अइसे? ले चल ठीक हे, तभे बिना पूछे ना हव कह देबे, ठीक? हव। हाँ ले चल ठीक हे। हव। ए बाबू, ओए! बाबू, हमला लड़की पसंद हे। अइसे का? हाँ। बेटा, हाँ बाबू। तोला पसंद हे, त मोर का चलही ददा? हे नहीं? हाँ। मैं हा बात करत हंव। अरे तुरंत पक्की कर दे बात। हे नहीं? ए सगा। हाँ सगा। ये लइका हा घलो पसंद कर डरिस ये लड़की ला। हाँ, हाँ। ये हमरो पसंद हे भाई। अब ये बात जबान ला दे देते त अच्छा रहिस। अइसे त मोर लड़की ल मैं जइसे बोलथंव वइसे हवच कथे। अइसे ला? हाँ। त हम सोचे रहेन, हाँ? ये चट मंगनी, ये पट बिहाव काबर? ये भक्ति बैसाख में लगने नइ हे। हाँ, हाँ। हमन कहेन बाढ़ के हे, एकर सेती लगा रहा चाहे मत रहा। हे नहीं, एकर सेती चट मंगनी पट बिहाव झोंकत हन। चट मंगनी पट बिहाव का होइस, मोला समझे नइ आइस कुछु हे। आय? कुछु समझे में नइ आइस। ये दे का हे, ये तो बातचीत हे तो पक गे। हाँ, हे नहीं, त हमन ह काली हमन बरात धर के आवत हन, अइसे कहीं कहत हे। अच्छा, त मैं मड़वा गड़िया के तैयारी करके बस, रखूं। बस, बस, बस। हाँ, बन जाही। हे नहीं, ले जोहार। ले जोहार, जोहार। चल बेटा, चल। बाबू, ओए। बात पक्की होगे ना? पक्की होगे बेटा। अरे, मैं आय हंव ना संग में, मैं जाहूं तिहां बात पक्की होना पड़ही। त अउ ये गांव कखरो रिश्ता नइ बनही ना, मोला बलाहू, तुरंत शादी। ए, ए, दाई। ओए। तिही मोर दाई अस। नहीं, भुला जथों ना। ए दाई। आ गया दादा। आ गया दाई। ये ले बेटा पानी। ये ले। ये ले वो पानी। त कते म राखे ह, कुंवार म राखे ह, धुन कातिक म? अरे, ते ह अउ कहाँ लंबा जोंकथस वो? तब? अरे, हमला काली जुवार जाना हे बरात धर के। हाँ, तुरंत आही वो। आओ। दाई, हाँ। एक गांव में कोई तोर बहू जइसे बहू नहीं हे। हाँ। एकदम छक छक ले गोरी नाही। बने पंडरी हे गा? एकदम दाई, दूध के धोए बरोबर दिखथे। का हे बहिनी? पंडरी रही त मोर नाती नतनी मन तक पंडरी पंडरी रही। हाँ। सुनथस दाई, हाँ। अरे जइसे तोर बहू ए घर में कदम रख दिही दाई। हाँ। अरे तोला चूल्हा में लकड़ी डारे नहीं लगे। हाँ, अपने आप चूल्हा ताता ताता। ए, काबर अटेल अटेल के गोठियाथे, अटेलहा कतर हवा। सुनथस दाई? हाँ बेटा। अरे जइसे तोर बहू ला दाई, हाँ। सात भांवर परा के घर में लाहूं दाई, हाँ। तोला ये घर में एक लोटा पानी भरे ला नहीं लगे दाई। हाँ, काबर ऊपर डाले तर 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 निथारी। ए टेड़गा, सोच बार टेड़गा टेड़गा मत गोठियात रहा ए मेरा। सुनत हस बेटा? हाँ दाई। तोर दीदी फूफा ला बता दे हस का? अरे मैं सब ला बता के आ गे हंव दाई। नेवता नहीं दे हंव बेटा, गांव बस्ती में ता। दाई, हाँ। काली जुवार बरात जाना हे दाई, हाँ। सबो नेंग ला आज कर देते। अइसे? हाँ। ता तोर दीदीच मन ह नहीं आहे, कते मेर ला मैं नेंग ला करंव गा? ले ले आही वो, अरे मैं ह त फोन करे हंव वो। अइसे? हाँ। हाँ, ले। ले, सबो झन ले, ले, आवत होही दाई, ले। हाँ? आवत होही, चल। नेवता हे सियान मन ला, बेटा के बिहाव करत हंव दाई, अपन आहू। सबो झन ला नेवता हे बहिनी। आय? बेटा के बिहाव करत हंव, आहू, नेवता हे हमर घर के। जावा बहिनी, मोर जीव ल बचा। सीताराम बहिनी। अबे, बहू मन ला लान लेबे, लइका मन ला लान लेबे। कोन हे वो? कोन हे वो? मितानिन हे। अउ मितान ह नइ आहे वो? आहे ना मितानिन, मितान ह। आहे। आहे। मितान ला रपकन भेजू, का होती जान लगथे। ओ, चुप रहा। चला, कहाँ हे तब? तोर बहिनी नकटी कहाँ हे? अरे आवत होही ना, लंबा के रस्ता हे, कइसे करबे भाई? कइसे नेंग जोंग के पइसा ल 5000 देबे, 10,000 देबे करत रही। वाह, पंचायत हे, अभी लइका के सरी नेंग ह परे हे, पिछवा हे, उही डहा। अरे यार, जल्दी हो। गतर हे। ए, आवत होही, आवत होही। मौरे के सोपत ले, मौरे के सोपत ले, दाई बइहा झन डोले, दाई बइहा झन डोले, डोले दाई मोर माथे के मोर। डोले दाई मोर माथे के मोर। मौरे के सोपत ले, मौरे के सोपत ले, दाई बइहा झन डोले, ओ बइहा झन डोले, डोले दाई मोरे माथे के मौर। डोले दाई मोरे माथे के मौर। रामे वो लखन के, रामे वो लखन के, दाई बइहा झन डोले, दाई बइहा झन डोले, डोले। तोला शरम लगथे, घुरघुरा, भाई लोगन मन सही नंग करेला हाथ। गांजा दारू पिए रही, भकवाय रही। गोत में रहा नहीं तो। रब ले लउहा ता करत हस। ये टाइम नहीं है यार, रब ले लउहा। चला, चला नोनी तैयार करो, चले रेंगा के तैयारी करा। रामे वो लखन के, रामे वो लखन के, दाई बइहा डोले, दाई बइहा झन डोले, डोले दाई मोरे माथे के डोले दाई मोरे माथे के। चला, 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 चला। गाड़ी में बैठा, गाड़ी में बैठा। मितानी नाम ना। लइका बारात निकलत नाचबो, आना दाई नाचबो। चला गाड़ी में बैठा हो रहा। अउ घोड़ा मा चढ़ के ए डोकरा। चले गा। बाजा वाले ला। बारात। ए बाजा वाले। बाजा। जल्दी आया बाजा वाले, बाजा वाले, बाजा वाले। अउ घोड़ा मा चढ़ के चले गा बारात दुल्हन। घोड़ा मा चढ़ के चला, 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 चला। बरात दुल्हा राजा, घोड़ा मा चढ़ के चलेगा बरात दुल्हा राजा। वाह रे बाजा वाले, वाह रे बाजा वाले। आए, ये टाइम हे। अरे कब के लेगा हो गे, बरात ह निकल गे। अभी आथस। एकरे सेती जादा पी मा खा मत के हमें। हाँ, बचकारी बर पीथे खाथे रोगहा मन ह। चलो, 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 चलो। चलो नोनी, बरात आगे हे। चलो। बैठो, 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 बैठो। बैठो, बैठो, बैठो। ले लउहा बे सगा। लउहा, लउहा। नहीं, पंडित कहे हे। का कहे? घर जाहू, चाय पानी मत खाहू, ले लो रे, नाश्ता पानी जयमाला कहे। चढ़ा दो। ले लउहा। विदा कर देंव तोरे वो बेटी, गरू होगे धरती। गाय बिना बछरू नहीं, बिना मनखे के बस्ती। गाय बिना बछरू नहीं, बिना मनखे के बस्ती। विदा कर देंव तोरे वो बेटी, ओ, विदा कर देंव तोरे वो बेटी, गरू होगे धरती। गाय बिना बछरू नहीं, बिना मनखे के बस्ती। गाय बिना बछरू नहीं, बिना मनखे के बस्ती। आ, ओ, ओ, आ, ओ, ओ। काकर करा तैं तो गोठियाबे, कोन पुरोहित दुलार तोर। काकर करा तैं तो गोठियाबे, कोन पुरोहित दुलार तोर। बइठे के घूमे घूमे लावत रहिबे, कोन लिही तोर दुख के सोर। बइठे के घूमे घूमे लावत रहिबे, कोन लिही तोर दुख के सोर। बरस 18 गिनती मा नइये हो, बरस 18 गिनती मा नइये, हीरा बेचा गे ससती। गाय बिना बछरू नइये, बिना मनखे के बस्ती। गाय बिना बछरू नइये, बिना मनखे के बस्ती। चलो, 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 चलो। ए, कहाँ वो बलराम के दाई? ए, बलराम के दाई, का बतावँव तोला रे? ए डोकरा। कोन ए? ए चिट्ठी आय, चिट्ठी। हैं? अरे तोर बेटा के नौकरी के सवाल हे, दे चिट्ठी आय, चिट्ठी। चिट्ठी आहे? हौ। हे दादा। ये दे, दे, दे। नौकरी लग गे। नौकरी हे? का ए आगे वो? अरे हाँ बोला। ये ले बेटी पानी, चला भीतर को। खुशी रहा बेटी, गाँव गौंटिन हो, खुशी रहा बेटा, गाँव गौंटिन। जेवनी गोड़ में ढकेलत आ जा। ए का दादा? ए डोकरी! का ए? अरे वो मन आगे। हाँ। या का चिट्ठी आहे वो? का चिट्ठी हे? कोन जानी वो? अरे ओखर दादा कहीं होगे का वो? चुप रहा। रंग के गोठियाथस, हमर भाई नहीं आय रहिस रायपुर वाले ह। हाँ। त ओकरे घर के चिट्ठी होही। अच्छा, उही चल बसिस का वो? अउ कहीं लगथे धुन नहीं लगाय वो? ए बेलराम बेटा, ए देख हाँ, का दाई? सुनथस दाई? हाँ। ये तो एकदम खुशी के बात हे दाई। कैसे का? दाई, हाँ। मोर नौकरी लग गे हे दाई। दाई? नौकरी लग गे बेटा। अरे मोर नौकरी लग गे। वाह रे। ए बाबू, बाबू गो। सुनथस बाबू? अरे। अरे बाबू लिखाय हे, का लिखाय? आज आना हे तो आ जा, अगर नहीं आबे तो तोर जगह ला कोई दूसर ला दे जाही कहाथे। ए दादा, हाँ। अब ते जान बेटा। सुनथस बलराम? हाँ दाई। सरकारी नौकरी हे बेटा। हाँ दाई। हे नहीं, अइसन मौका जिंदगी में दोबारा नहीं मिले। अइसन मौका नहीं मिले दाई। त हाँ, बहू ल धर ले अउ जा बेटा, अउ हमन तो तोर ददा सन कइसनो करके जियत हन। ले चल ठीक हे, मैं जात हों दाई। हे नहीं? ए पायल। हाँ जी। सुनथस पायल? हाँ। अरे मैं धन्य हों पायल, जेन तोर ए घर में आते ही, अरे ते लक्ष्मी बन के आएस ए घर में, जैसे ही तोर कदम रखते ही, वैसे मोर नौकरी लग गे। अरे मोर नौकरी में तुरंत मोला जाय ल पड़ही। तुरंत जाय ल लगही? अरे मैं जावत हों, उहाँ के रहन सहन ठीक रही त मैं आके तोला लेके जाहूँ, ठीक हे? ले त जी जा, का होही? अरे घर में सुख समाधानी से रहो, ठीक हे ना? हाँ। हाँ। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।